आरजू, ये तो कति मुंह पे नाट गए। वो पहलड़े कम तै कम घरां जाके फोन तो कर दिया था, के करां इब? तो क्यों हो गया माँ, क्यों इतनी सोच कर रही है? नाट तो गए ना माँ, हर बार का बहम हो रहा है। कोनी करते इस बेबे ने पसंद, फिर तू क्यां तै धक्का कर रही है? तो ब्याहनी तो पड़ेगी। क्यां तै ब्याहनी पड़ूंगी? क्यों एक चीज का तो वो कर रहे हो मेरी गेल्या? तू न्यू बता। ब्याह तो करना ही पड़ेगा, हैं? तो कर लो ना ब्याह। बेबे, देखण तो लाग रहे, हर रोज की रोज कदे किसे तै कहवां, कदे किसे तै, भाई कोई बढ़िया बालक बताइयो, कोई बढ़िया बालक बताइयो। इब आवां है, नाट ज्यां, के करां? म्हारी गलती तो कोन्या, हम तो तेरी खातर देखण ए लाग रहे हां। तो एक काम कर भाई, बढ़िया बालक तो भतेरे पूछ के देख लिए मेरे खातर तमने, सारे नाट ज्यां हैं, कोई घटिया देख लियो, वो ओट लेगा मने। न्यू क्यूकर बेबे, ब्याहनी हमने तो, धकाणी कोनी। काम तो तुम धकाण जिसा ए कर रहे हो। ठीक सै, ये रोज दूसरे दिन मन्ने न्यू कह दियो ना, आज रिश्ते आले आओगे, तैयार हो जिए, भीतर लेवण लाग गया मेरे जाके ने ये बात। तो रीना, इतना छोह मारण की के बात सै? एक बेबे और है तेरे कवारी, हैं? तन्ने ब्याह लूंगी तो उसके रिश्ते खातर भी सोचूंगी। ये तेरा ए ब्याह ना होगा तो उसका क्यूकर हो जाएगा? न्यू बता दे एक बार मन्ने तू। तो छोटी का कर दो माँ, मैं कद नाटू हूँ? कह दो बड्डी कोना करवाती, छोटी का रिश्ता लेवांगे हम। कोनी करे ना माँ, क्यां तै करेगी? मन्ने और इसके गेल्या आधी बुढ़ी कर दिए। गाम में बेइज्जती करा ल्यां के, के बड्डी ने छोड़ के और छोटी ने ब्याह गे। और मेरी रोज रोज बेइज्जती करण लाग रहे तम, मेरे ऊपर के बीतती होगी? तो म्हारे ऊपर कोनी बीतती के बेबे, तो इस तरह करे जा ना, तू बुरी लागै सै। भाई, बस तेरा ब्याह हो रहा ना जी, तू पो पो करे है, ठीक है? या ब्याह वाली बात कोनी बेबे, मेरा तो माँ ने करया है, मन्ने के न्यू कही थी, मेरा ब्याह कर दो। गिट्टी में गूठा दे दो, रांद कट जाएगी, ना ब्याहनी ना थ्यानी ना, रोज की या बेइज्जती बर्दाश्त करनी पड़ेगी, फिर यही रह जाएगी, ब्याह लियो ही ना। लाग रहे बकवास करने। मेरे ऊपर जाड़ी ना पीसे, और तू लव मैरिज क्यों ना कर लेती, सब कर रहे हैं। अच्छा। पागल हो रही के बेबे, के बोलण लाग रही तू? यो और नाम थोड़ी घणी तो शर्म कर ले। ना, ना, या ए बच रही है एक माड़ी ही, इसने और खो दो। ठीक सै। न्यू कह देंगे बाप सर पर कोन था, देख लिया। ना, ना, मेरी माटी पिटवाण पर लाग रही है। तो मैं सही कहूँ हूँ, इसने रिश्ता आले पसंद ना करते, कम से कम इसके कोई पसंद हो। फिर तेरा घणा तकाजा लाग रहा है के? हैं? ब्याह दूं के तन्ने इब्बे? इसी देखिए ना, कर जाएंगे बता, और 6 महीने पाछे कर जाएंगे। छोरी की चोंच डटे कोनी, चे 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 लागी। चोंच तो तेरी भी ना डटती, लाग रहे बकवाद करने। तो बेबे, इब के करां तो? के करां? किसे ने? पहला फोटो दिखाया कर, घर ने बुला ले उनने। मेरा और ब्याह कोनी होने दे, आप आपकी आग लाग रही है इनके। सारे अपनी अपनी सोचो, मेरी कोई सोचदा है कोनी। के सोचनी है? अरे मेरी न्यू सोचो, मैं कोनी करना चाहती ब्याह। क्यां तै ना करना चाहती? बेइज्जती करवा करवा के ना मैं भी थक ली, ठीक सै। मेरे हाथ में है कि मैं मोटी हूँ? मेरी ना सोचता कोई। ना तू जब तेरे ती मैं गड्डा करती, कह्या करती, बेबे थोड़ी घूम लिया कर, रेस रेस मार आया कर, हैं? तू खा खा के टरेला होगी, तू खा खा के पड़ जा खाट में। पड़ जा खाट में। दो काम करे ना, ते देही में तै पसीना लिकड़ै है, हो जा माड़ी पतली। माँ, रुक भी जा। पहले ये रिश्ता आले दिमाग खराब करण लाग रहे, फिर थारी बात कौन सामने, हो जा पतली। अरे ठीक सै, जिसी सही बागली, इसकी के गलती सै? भाई, गलती किसे की कोन्या, गलती सारी मेरी है। ठीक सै, मैं हूँ असली नाश की जड़। तू क्यों है गलत? गलत मैं सूं, मैं मोटी होगी, थारा जन्म ले लिया मन्ने। देखिए ना, माँ ही बेटी की समझा करे, पर तू माँ कोनी। हाँ, डायन सूं मैं तो, सल्फास की गोली दे दो, गुरड़ा दो मने, देखी जागी जो बनेगी। वा भी दुखी है जिब कह दे, जिब बोल पड़े है, पर तू उसने मोटी कहेगी तो किसा लगेगा? पहले ने रिश्ता आले कह ज्या मोटी है, फलाना भाई, मैं उसके दुख ना समझू हूँ। फिर न्यू बता दे, मेरे ऊपर दांत पीस्या तो फायदा के है? तो मैं थोड़ी ना कहूँ ना कि मेरी छोरी ने छोड़ जाओ। तो या भी किसने कह, दुखी होड़ी कह सै, हैं? बाबू हो तो बाबू ने कह दे, पर इब तो आपां सां, आपां ने नहीं कहेगी, बाहर क्या किसने कहेगी? और घणा तो है ना, माहौल खराब ही छोटले ने कर रख्या है। ठीक है, या मारै है इसके ताने भर भर के ना। बालक सै माँ, इसने ज्ञान कोनी। और ठीक सै, इसका होया पाछे इसका भी कर देंगे इतनी ना रे, के कर देंगे, के ना कर देंगे। मेरा तो भाई रोज के नमकीन और बिस्कुट काटेंगे मन करता है। सीधी ही बात है। हे भगवान, इब दो घड़ी आराम करूंगी, इब सांस आया है। एक गाड़ी तो बर्तन हो रहे थे, इस घर में कितना काम है, सांस नहीं आंदा एक मिनट भी। सर पाटण नै हो रहा है। सुणे है के? एक काम कर दे यार, चाय बना दे, सारयां की बना दी, सारयां का सिर दुखण लग गया। ये रिश्तेदारां की ना सर में दर्द कर जा है। अर मेरे सर में दर्द हो रहा, वो थमने कोन दिखदा? इंसान हूँ मैं, मशीन कोन्या जो 24 घंटा काम करी जाऊंगी। स्याणी, काम तो करना पड़ेगा, हैं? रिश्तेदार आओगे तो चाय पाणी बनानी पड़ेगी, सारे काम करने पड़ेंगे। तो इतना काम थोड़ी ना होया करे, रोज का काम हो गया। रिश्तेदार एक दिन आया करे, दो दिन आया करे, अर तो तीसरे दिन खड़े रहवैं हैं। इनका परथा होंदा कोन्या। पागल हो रही है तू, सारा घर न्यू बोलोगे के, हैं? अरे हो जाएगा। थमने यकीन होगा, मन्ने तो यकीन छोड़ राख्या है, भरोसा ए कोन्या कि इन दोनों बाहणां का ब्याह हो जाएगा के। अड़े बैठेंगी कुंडली मार के, नहीं ये कोन जा। तो रुक जाएगी, हैं? जहाँ छोरी सुन लेगी तो के सोचेगी? के सुन लेगी, उनने कोनी बेरा के। खा खा के पहले तो भैंस सी पड़गी, इब इनका परथा हो जा, इब इन्हें छो आवा दो, जो दो बात सुना के जा, हाँ जब। बात सुन ले, चोंच ने चुप रख, ठीक सै? छोरी ती किमे कहण की जरूरत कोनी, अर काम करत कर लिया ना, चाल कर दिया करे। मुंह बंद कर लूंगी, जो आणी आवा रिश्तेदार कह के जा, थारी छोरी मोटी है, थारी छोरी काली है, उनका मुंह बंद क्यूकर करोगे? एक बार न्यू बता दो ना। अरे घर के कोन डटदे, उनने के कह देंगे, जब घर क्यां पै कोन चालदी, उन पै आगे के सरपंच बणा। मैं तो हाथ कोन बटवांदी, दोनों जणी आपस में लड़ लड़ के मरण लाग रही, अड़े कट कट के मरेंगी ये। खप्पर भरणी बेरा ना कुण सा जन्म का बदला लेण लाग रही है। नणद देखी पर दुनिया में इन तले तले, मैं तो न्यू देखूं थी दो दो नणद है, मन्ने सुख हो जाएगा, काम में हाथ बटवाऊंगी, पर ना। तो फिर इनका ब्याह नहीं करा के, हैं? किसे रिश्तेदार ने बुलावां कोन के? आप तो को रिया बुलाणे पड़े सै। तो कौन ओटेगा इनने? कौन ओटेगा इनने? कोई 20-30 रिश्तेदार आ लिए। इब ताई तो किसे ने हाँ कोना भरी, अक म्हारे दोनों छोरी पसंद है। तो जिसका छोकली आ जा तो या बटली कोनी आंदी। जिसने पल्ला पकड़ रखा है ना, वो अपना आप ले जाएगा। हाँ, तो मेरा बस की कोना धंधा फूकना, मैं थक ली काम कर करके ने। मैं भी इंसान हूँ, एक आधी बार तो कह दिया करो थारी बाहणां ने, अक काम में हाथ बटवा दे। अरे तो के करेंगे, वा छोटनी तो कति बालक सै, उसके तो हाँ, कति पालना में झूले है, कति ए बालक है वा तो। तो सीख लेगी आराम आराम तै काम है, जे काम ए नहीं आंदा तेरे लिए के करवा दे। काम कोनी आंदा, फिर आगे जाके क्या करेंगे? सर फोड़ेंगे अगला का। पहले तो बडली का करांगे, पाछे करांगे छोटनी का तो। फिर तेरा तो या जबान टेटुआ बड़े कोनी ना, चा, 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 चा। हाँ, मेरी तो जुबान पहले सर में दर्द हो रहा है। दिखदा थमने, अक मैं काम भी करूँ के, तड़के 4 बजे उठ के लागू हूँ। और मानू हूँ काम करे है। रोटी बना दे, फलानी चीज कर दे, म्हारे कपड़े धो दे, कपड़े प्रेस कर दे, मशीन बना दे, चार हाथ है मेरा तो। मन्ने भी आराम चाहिए है, मैं भी किसी की छोरी हूँ। तो मैं के न्यू कहूँ सूं, तू छोरा है किसे का, फिर डट भी जा। मैं न्यू कहूँ, पहले सर में दर्द हो रहा है, दूसरी और करे सर में दर्द। खुद का सर का दर्द दिखा, मेरा सर का दर्द ना दिखता। ना, मेरा तो घेटी में गूठा दे दो। खराब माटी करके धर राखी सै। इन छोरियां पे इस तरह दांदा बरसा रख्या, सारे देश ने करड़ा काम हो रहा है। हाँ, बाकी का सही रह घर में। भाभी, इतनी जो लड़ के आई है भाई गेल्या, तू के सोचे है, मन्ने बेरा कोनी? कम जाड़ी पीस्या कर म्हारे पे। ठीक। मन्ने थारे ते कुछ ना कही ना, जिस ते कही है उसने तो सुनी भी ना होगी, वा तो बोलती भी कोनी, सारी बात सर के ऊपर के जावे। तो भाभी, इस घर की छोरी है, उसको भी दुख होवे है अगर तू ऐसी ऐसी बात करेगी तो। एक बात बता दूं, इस घर में जो भी कुछ चल रहा है ना, किसे ने कोनी दिखदा, सबकी आंख्यां पर पट्टी बंध रही है, खासकर तेरी आंख्यां पर जरूर बंध रहा है, तन्ने दिखना ही बंद हो गया दिखा। ये बात करण लाग रही भाभी, मेरे पे क्या असर पड़ा था? उसका ब्याह हो जाए तो एक बार फिर मेरा भी हो जाएगा आराम, क्यों रे? तन्ने क्या लगा है, उसका ब्याह हो जाएगा? उसका चक्कर में तेरा ब्याह कोनी हो, पागल, तू बैठी है अड़े। के करूं मैं, कुछ कर भी ना सकती। और थम के सोचो, मन्ने कुछ कही कोनी। आज जब वे रिश्ता आले गए, तब सब में ज्यादा मैं ही सुना के आई हूँ उसने। सुनाने का भी के फायदा, पाछे दुख भी तो आवे है। और किसी ते कहण का ना कोई फायदा कोनी। जो भी कुछ कहना है ना, तो माँ आगे जाके कह, माँ ते कह कि इसके चक्कर में मैं क्यों बिठा राखी हूँ, इसका तो ब्याह होना नहीं। और तन्ने घर ते बाहर निकलण ना देवे, ना तेरा परथा होवे, बैठी रहिए, फिर तेरा न्यू ना होगा कि उम्र लिकड़गी, तू बड्डी हो जाएगी, या तो होए रही है। तो मैं कुछ ना कर सकती, भाई बोलण भी ना देंदा मन्ने घणी फालतू। तो बोलेगी जब्बे तो, ना बोले बिना कोई ना बोलण दे, अपना हक खातर सब लड़े हैं। ठीक सै। चुप खड़ी रह, दो बात सुना दे है बस, तन्ने दाब दे दो डांट मार के ने। तू भी तो ना पांदी एन टाइम पे, जब तू हो तो मैं तेरी सपोर्ट में आके किमे कह तो देऊं। मेरा तो कोई जी करता ना ये झूठी बात सुणन ने। मन्ने काम में सांस आवे जब सुनूं ना किसे की, कोई रिश्तेदार आ जा जब तो न्यू कह दे, "जा रसोई में रोटी बना ले, चाय बना ले, इब ठंडा ल्या दे।" मैं तो काम वाली बाई मान रही हूँ ना। तू भी घणी पिस गई है ना उसके चक्कर में, उसका ब्याह होंदा कोनी। जीना दूभर हो रहा है मेरा इस घर में आके ने, पछताऊं हूँ मैं कि इस घर में मेरा ब्याह हो गया। एक मिनट का सांस कोना मन्ने। कोई बात कोनी भाभी, छोड़, पड़न दे ना, छोरा ने ठा ले, देखिए खड़ा अंडा। हाँ, उसका तो यो भी सुख कोना कि छोरा ने खिला लूं। पसरी रहगी सारा दिन। अरे सारा थक। अच्छी बात कह भाभी, मेरा तो होना ए कोनी। तो जिद गुस्सा गुस्सा में कह के आई थी, साची बात तो या है ना कि होए कोनी। इसका तो बेरा ना 5 साल में, 7 साल में होगा जाके ना। ना मेरी तो आधी उम्र लिकड़ लेगी। करूंगी बात। धक्के खाया पार कोनी पड़े बेबे, घर बार की होया पार पड़ेगी। ठीक है, बाप के घर कत्ती रोटी तोड़ेगी। के भौंकण लाग रही है? छोटी है, छोटी बण के ना रह, औकात तै बाहर मत लिकड़े। औकात तै बाहर लिकड़न की के बात सै बेबे? लिकड़न लाग रही है रे। तो ब्याही जागी ना जिद होवेगी बड़ी बाण। इतने तू कुंवारी है, तो इतने मेरे खातर मेरे बरोबर है, समझी? इज्जत भी भावै है और प्रथा भी कोनी करवांदी आपका। के कहे तू? मैं प्रथा कोनी करवांती, पर तम तो कोशिश करण लाग रहे हो ना मेरा प्रथा करवाण की, फेर क्यां तै कोनी हो रहा? और जब तेरे घणी आग लाग रही है ना, तो तू अपना करवा ले। आग तो लागेगी ना, कितने के रिश्ते रिजेक्ट होवेंगे बेबे तेरे खातर। और तू नू बता ना, तेरे चक्कर में मेरी उम्र कोनी ढलती के? रिजेक्ट मैं करूंगा, अगली मन्ना करके जा, पहले तो या बता। म्हारी गलती के? अपना आप ने बदल। अच्छा। हाँ, अगर आदमी में कोई इतनी कमी काढ दे तो वा कमी पूरी करी जा सके। कोई मैं पेसूं मैं, मन्ने तो ना लागती मेरे में कमी। और जब ती मन्ने कमी नहीं लागेगी, इतना मैं किसे और खातर खुद ने क्यों बदलूं? तन्ने तो जिंदगी में तेरे में कमी ना लागे। तो है कोनी। तो तेरा कुंवार कोठड़ा चिनवा दे रे, तेरे चक्कर में मेरा भी बनवा ल्यूं। मैं तन्ने कहूं घिट्टी में गूठा दे दो, ठीक सै? सोचू तो कोठड़ा क्यों चिनवावे? सोचू तो मैं, आंटी का छोरा बरोली बनाता रहे, वो भाभी गेला माथा मारे है ना, उसे गेला लड़ जाके ना। बात सही कह के गई है, अर हांडी वा कोन्या, तू सै। अच्छा। समझी? अर या हांडी जिद इस घर तै जागी, जिद ब्याह हो जाएगा, वो तेरा हो कोनी बेबे। या कोना जावे, फोड़े काम चलेगा, फोड़ दो इस हांडी ने। आई बात समझ में? फूटती भी तो कोन्या, फूट जा तो बेरा ना लाग जा हमने भी। या तो खुद ए ना भरती, अर रिश्ता आले तो इसने के पसंद करेंगे, इसकी जुबान इतनी चाले है। मेरा बेरा ना कद होगा, इसके चक्कर में आधी बूढ़ी हो जाऊंगी मैं भी। कम तै कम घर क्यां ने तो मेरी बात समझनी चाहिए। जिसके जी में आवे है, बोल के चल्या जावे है। न्यू कोनी देखदा मेरे दिल पे के बीतदी होगी। माँ है, माँ नी समझदी, बेबे है, वा नी समझदी। भाभी तो कौन किसकी होवे है। घरां बड़न ती का भी जी नी करता मेरा। क्यां तै माड़ा मन कर रही है? माड़ा मन ना करूँ तो के करूँ, बता तू। 24 घंटे कोई ना कोई किम्मे ना किम्मे कहे जा मन्ने, मेरे दुख कोनी होंदा के? मैं मानू बेटी, दुख होवे है और दुख होना लाजमी है, पर तू एक बात बता, जब सारे कहवां हैं तो थोड़ा अपने आप ने बदल के देख ले। क्यूकर बदलूं माँ, नू बता दे मन्ने। देख, थोड़ा खाण पीण का, थोड़ा ओढ़ण पहरण का, यो स्टेडियम लावे है, इसमें चली जाया कर, कर ले अपने आप ने ठीक। बेटी, तन्ने दुख हो ना हो, दुख मन्ने भी भतेरा है। जिसकी बेटी जवान घरां बैठी हो और ब्याह ना होण पा रहा हो ना, तो माँ के जी पे के बीते, माँ ए ने बेरा होगा। जिस तरह तू न्यू सोचे है ना, अक मन्ने कोई ना समझता, न्यू तेरी माँ ने कोई ना समझता। समझता क्यों ना माँ? न्यू कहा करे, बेटियां की तो माँ ही होया करे। जे तू भी मेरे बराबर में खड़ी हो ना, तो मैं सबने जवाब दे दूं। तू भी सबका नी लाग के बात करे मेरे ते। तो के करूं? तो माँ नू बता ना, मैं के करूं? टाइम गेला मैं दो रोटी खाऊं, वे भी छोड़ दूं के? देश बिना की सुनाई, बता मैं किसका गढ़ रही हूँ? कर दो आरजू का ब्याह, मन्ने सुनाए जावा। इब तेरा होया बिना आरजू का क्यूकर कर दूं, न्यू तो बता दे। तो कह दो म्हारी मंडली का कोनी होंदा, हमने छोड़ दिए सारे प्रयास करके ने, इब हम छोटी ने ब्यावांगे। न्यू होंदा हो तो बेटी तो पहले ही ब्याह दियो। अर रही बात माँ स्टेडियम की, तू या बात कहवे ना, मैं या भी मान के देख लूंगी तेरी। अर एक बात बता, सारे रुपये टेस्टां के ऊपर कितने लगाए, मेरे कोई हारी ना, बीमारी ना, हैं? अर कौन सा कमजोर अपना मत है? मेरा बाबू इसा था, हम तीनों भाण भाई इसे हाँ। वो आरजू ने मैं तो दिग्गी मोटी हूँ, वो घणी पतली है। कल उसका रिश्ता होगा ना, उसने देखण ती आओगे, और जब उसने रिजेक्ट करने जाओगे, जब बेरा लगेगा उसने, अक के बीते है। ये तो मेरी मेरी बारी है ना, मन्ने मन्ने सुननी पड़ रही है। मैं न्यू चाहूँ बारी उसकी भी आवे, ताकि उन्हें भी बेरा लगे। बस रो ना, रो मन्या, मेरा भी जी दुख पावे है। किम्मे ना पांदा थारा जी दुख, मेरा मेरा पा रहा बस। ठीक सै। वो किम्मे बोले जांगे मन्ने। तू भी के समझेगी, धणी होता ना तो या चिंता हाँ, मेरा बाबू होए ना, वो समझे मन्ने, ठीक सै। वो सै कोनी ना, ज्यां तै न्यू कहे है, वो होता ना, फिर भी तू न्यू कहे है, मन्ने कोई ना समझता। ए माँ, तू जा, मेरे गेला माथा ना मारे। चले जाऊंगी मैं कल तो स्टेडियम भी, फिर देखूंगी क्या हो जाएगा। वो तो कहेगा बेटी, माड़ा ठीक हो जाएगा तो देखा कोई आए भर ले। सब किम्मे ब्याह होया के, बस नू बता दे मन्ने। माणस की अपनी कोई खुशियां कोनी होंदी के? ब्याह के नाम पर घोटण लाग रहे तम मन्ने। ब्याह, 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 बस एक ब्याह ही जरूरी है जिंदगी में। माणस के कोई सपने जरूरी नहीं। आजा भी। मैं कोनी आंदी, तू जा आड़े तै, मन्ने एकली छोड़ दे थोड़ी बार। गाल बंद। मैं कोई बात कोनी। लोग दिखे इन्ने, गाल दिखे इन्ने, बेटी कोन दिखदी, एक बेटी के ऊपर के बीतन लाग रही है, सारे देश का ठेका ठा रहे हैं। बेबे, के बात है? सांझ सवेरा आ जाओ तो ठीक सै, आज तो दिन में भी आ रही है। मन्ने तो पूछी थी तेली भाभी तै, मखा बेबे किन्ने गई? बोले स्टेडियम में जा रही है। चलो, कम तै कम थारै न्यू तो हो रही है अक मैं कोशिश करण लाग रही हूँ खुद में सुधार करण की। इब देखो कितना रिजल्ट मिलेगा और कितना नहीं मन्ने। बेबे, हम न्यू कोन सोचदे कि तू मोटी है या फिर तू खुद पे मेहनत कोन करण लाग रही। तू इनकी बातां पे घणा जोर ना दे। अर तन्ने इतना कुछ करने की कोई जरूरत कोनी। जिसने पसंद आओगी ना, उसने इसी पसंद आओगी, ना कि न्यू नहीं कि तू मेहनत करेगी अर पतली होगी, कोई फायदा कोनी। कल नै लोग बेरा ना के कह देंगे, दुनिया की बातां पे कोन चालना। दुनिया की बात कोनी भीतर में लागदी भाई मेरे, मेरे घरक्यां की बात लागै है। जो बात तू मन्ने समझाण लाग रहा ना, ये बात तन्ने भाभी ती, माँ ती, आरजू ती, इन ती समझाणी चाहिए। इनने मेरे ती इतना इस लेवल पे ल्याके नै बिठा दी मैं, मन्ने दो दो तीन तीन टाइम मन्ने आड़ै आके नै रेस मारनी पड़े है। बेबे, मानू हूँ तेरी बात, दूसरे तै ज्यादा अपने की चोट लागे है, पर के करूँ, ये मानदे तो कोनी। इसी भाभी हो रही है, अर सारा तै ऊपर हो रही है आरजू, उसकी वजह तै सारा घर तितर बितर हो रहा है। कोई किसे नै कहे, कोई किसे नै कहे, पर मैं तेरे तै या कहण लाग रहा हूँ बेबे, इतनी दुखी होण की कोई जरूरत ना है। दुखी ना हूँ तो के करूँ भाई, शादी का ख्याल तम अपने दिमाग में तै ना काढते। थारा तो बस एक रट बंध रही है, ब्याहणी है छोरी है, ब्याहणी है। अरे ब्याह तै अलग भी कुछ दुनियादारी होवै है, कुछ काम होवै हैं, कुछ सपने होवै हैं, उनके बारे में सोचो ना तम। टाइम तै पहले मेरी पढ़ाई बंद करवा दी तमने, हैं? मन्ने 24 घंटे के दिखे हैं, यो कोई मन्ने बात कहवैगा, वे तो घूमेंगे मेरे दिल दिमाग में। मानू हूँ बेबे, पर मैं तेरे गेली हूँ, जो तू चाहवै वो कर, पर करूँ के? माँ तै ऊपर होया भी कोन जांदा। वा न्यू कहे कि छोरी नै ब्याह दे, छोरी नै ब्याह दे, पर मन्ने मेरी भाण जिसी सै उसी अच्छी लागे है, ना कि उनने। इब तो मन्ने खुद नै शीशे में खड़ी होकर अपने आप पे नै देखूं ना भाई, मन्ने खुद तै घिन आण लाग गई, क्योंकि मेरे अपने मन्ने बहुत समझण लाग गए भाई। वे न्यू सोचे हैं, कद सी इसकी रांद कटेगी, कद सी म्हारा नंबर आवेगा। बहुत दुख हो भाई मन्ने इन बातां तै। बेबे, हूँ तो तेरे तै छोटा, पर समझाऊँ हूँ तन्ने। बस माँ का तो न्यू है कि मेरी छोरी ब्याही जा, क्योंकि हर माँ बाप के सपने वो है कि अपनी बेटी नै, अपना बेटा नै ब्याह के एकड़वासी होवां, पर उनने न्यू कोन बेरा कि उसकी बेटी पे बीत के रही है। हाँ। जिब रिश्ता आले घर तै ना करके जा है। तो भाई मैं या बात कहूँ, मान गई मैं, माँ बाप के सपने हो हैं, पर बालकां के भी तो किमे सपने होंदे होंगे, वे पूरे करनी भी जिम्मेवारी माँ बाप की होंदी होगी। मैं ना चाहती भाई मैं जंजाल में पड़ना ब्याह ब्यूह वाले में, पर मैं थारे पे बोझ बन के भी ना रहूँ। मन्ने ऐसा करवा दो कोई काम जिससे मैं अपने पायां पर खड़ी हो जाऊं, फिर मैं न्यारी रहन लग जाऊंगी। कोई ना टोके तमने फेर अक भाई मैं ब्याही कोनी, थारी जिम्मेवारी तमने पूरी कोनी करी। भाण बेटी चाहे कित्ते रह लो, जै कुंवारी है ना तो टोकेंगे। हाँ, फिर जै तेरा पढ़ण का मन करे है ना तो मैं माँ तै बात कर लूँगा। ठीक सै, तू घणी टेंशन मना कर, थोड़ी घणी राजी राजी रह लिया कर। सारी हाण देखूं जिब्बे मुंह लटकाई पावै। ये भी प्रदीप मंगवा तो ले है, ले कोन्या, फिर न्यू कहेगा मेरी दवाई कोन ल्या के दे, दवाई कोन ल्या के दे, न्यू खरामाटी कर दे। मानसी है, ए मानसी, भाई रोटी लिया ना, पूगी हो तो। हाँ घाल दे। भाई, ले रोटी। पैक कर ले के, एक थैली और ल्या दिए, इन्हें घाल के ले जाऊंगा मैं। थैली तो ल्या दूंगी भाई, एक बात करनी थी भाई। न्यू कितने एक दिन पार पड़ेगी, मैं कद तई उरे रहूंगी? कद तई रोटी पोऊंगी, के बात है? हाय, रोटी पाणी भारी हो रही तेरे? भाई, भारी की बात कोनी, तू भी अपना देख ले। तेरे जीजा के फोन आण लाग रहे, आ जा, आ जा, कितने दिन उड़े बैठी रहेगी? अच्छा, फोन आ रहा है तो नू बता बर, जीजा ने कह दे यार, आ जाएंगे दो चार दिन में। और सुन, रपी दे दूंगा, और जाके सामान ले आइए, और ताई ने ले जा तेरे गैली। भाई, रपिया आली बात कोनी, तू भी अपना किते देख ले, रिश्ता करवा ले। भाई, रिश्ते के नू हो जाए है, देखना पड़े है, हांडना पड़ेगा, फिर जाके रिश्ते होगा। हांडण हुंडण की जरूरत कोनी, मेरे निगाह में एक रिश्ता, बता करवाता हो तो। भाई, तेरे निगाह में रिश्ता कौन बताओ तने? मेरा ए सुसरा बताण लाग रहा था। अच्छा, कर ली मौसा तै बात, देख ली भाई, इतने साहब ने कह दिया रे, अपना आप देख आइए जाके ने। हाँ, देख आऊंगे। ब्याह तन्ने करना, साहब ने करना है। अर मेरे सुसरे ने भी नुए कही थी कि दोनों भाई वहां चले जाइयो देखण। ठीक सै तो मौसा तै कह दिए, हम चले जावांगे। अब बता दे कद चालना है, कद ना चालना। मैं बात करके बता दूंगी भाई, अर उनते पूछ ले कद आवां, हाँ। ठीक सै, मैं जाऊँ दुकान पर, ठीक सै? अर जल्दी आ जाइए, आज शाम ने किमे काम है। ठीक सै। ठीक। हाँ, हाँ, कोई दिक्कत कोनी, आपका जी करा ना, जिब आओ, आपका घर है। हाँ जी, मैं न्यू कहूँ था, फोटो भेज दूँ। अरे, अच्छा, चलो ठीक सै, हाँ, आ जियो। के रै भाई? माँ, फोटो कितना ठहर करना, हम भाण भाई आंदे होंगे दोनों। अच्छा, अच्छा। नाले हम तो आके देखां। वे आओ, परसों आओ, माँ। आ जाएंगे, कोई दिक्कत कोनी। इब कन हो जा ना, तो मैं तो प्रसाद बांटूं मेरी माता रानी का। बस एक हाँ भर दे आकन, आके भाई, हमारी छोरी पसंद है। माँ, दांव पसंद आ जाएगी। ठीक सै, ये तो जिनके समझ में ना हो ना, अर किसे ने बहू की जरूरत ना हो, वे बोल्या करे कि म्हारा पसंद कोनी। और मेरी भाण में कोई कमी है? थे दुखी ना होया कर माँ, तेरे चक्कर में मेरी भाण भी दुखी हो जाए। तो किमे कमी है, जब तो आगले पसंद कोनी आंदी। इब कितने के रिश्ते ना बुलाओगे? के बात तो आ लिए, इतने तो समोसे खुआ दिए, इतना में इसका परथा हो जांदा, घर लुटाओगे के इबे? ना, एक बात बता दे मने, अच्छा नहीं सोच सकती ता अच्छा बोल ते ले। अच्छा, हैं? सोच सोच के माँ तंग आ लिए, कितना का अच्छा सोचा, अच्छा सोचा जब मैं 70 रिश्ते घर ना बुला लिए। हाँ तो फिर के बात होगी? तो रुक रिश्ते जाएगी। तो आया करें, देख्या करें, ना पसंद आवे, दूसरा देख ले, के बात होगी? दो, तीन, पाँच, 10, इतने देख्या करे, इतने रिश्ते आले तो मन्ने तो देख्या को जिंदगी में पहली बार इसी छोरी है जिसके 70 रिश्ते आले आ लिए, सारे नाट के चले जा म्हारा। मैं एक बात बताऊं तने, मेरी छोरी का रिश्ता होगा तो हो जाएगा, और ना होगा तो ना सही। नाक ना मारया करे, हो लेण दे। मैं कौन सी नाक मारूं माँ, मैं तो राजी हूँ। अब तावळ करके इनका ब्याह होवे और ये घर तै लिकड़े है, मैं खुद तंग आ लिकड़न का क्या मतलब होया? मान जाएगी के? भार है मेरे पे, ना ब्याही जांगी जब भी पाल लूंगी अपनिया ने। अरे, रहेंगी। हाँ, कुंवारी कोठड़ा चिणवा दो इनके। सुना है कि तू इतने बड़े बोल नहीं बोल्या करते, समझ गई? माँ। जितने तू बोल रहा है। इसके गेली माथा मारना और भैंस का बींड बजाना एक सा हो रहा है। चल, क्यों मूड खराब करण लाग रही है? आण तो पहले। इनका के ब्याह हो जाएगा फिर। टांग अड़ाण लग रही। टाइम है, टाइम इसी तिसी करा रहा है, जब तेरे कैसी बोली मार जाए ना, तो मेरी बेटी में कोई कमी कोन्या है, समझ गई? तेरे पर के पापी आवे हैं, देख कर नाट के चले जा है। माँ, इसका एक बार में हो गया ना, जिब लाग रही है न्यू कहण, क्योंकि तन्ने हाँ भर ली के कोई ना, छोटा है तो ब्याह जागा, किमे बात कोनी, ना तो बोली मारण जोगी कोनी। मन्ने तो न्यू सोची थी माँ, कोई बात ना, बाप गरीब है और किसी की बेटी ना ना करांगे ना तो भगवान म्हारे साथ बुरा करेगा। मैं तो ज्यादा इसकी हाँ भर के आई थी, ना तो पासक भी कोना तू। ठीक सै। के बात करे है? और मेरी छोरी के बारे में वो देख लेगी जी मेरे। और किमे आंदे हाण कोई तकलीफ तो नहीं हुई? ना जी, कोई तकलीफ नहीं हुई। चलो, बढ़िया। और आपने पढ़ाई कितनी कर रखी है? मैं तो जी कॉलेज शुरू करूंगी। कॉलेज शुरू करोगे? हाँ। फिर वो तो ब्याह के बाद कर लियो। ब्याह के बाद? हाँ, हाँ, ये भी तो कड़ा। जी छोरी या कोनी, या है बड़ी, हाँ, या छोटी है। हमने तो ये पसंद करी है। पसंद ये पसंद करी है? ना, ना, ना। या बड्डी पहले, बड्डी। छोटी है। पहले बड्डी का रिश्ता करांगे जी हम। बड्डी का करांगे जी हम तो। उनका रिश्ता होया कोनी बे? नहीं, पर रिश्ता ना होया है। ना जी, हमने तो कोनी, हमने ये पसंद करी है, वो हमारे पसंद कोनी। थारी पसंद का के है? हमने तो म्हारी बड़ी भाण सै, वो ब्याहनी है पहली, हम तो उसी का ब्याह करांगे। देखो चाहे थारा कोई पसंद हो। बेटी, वा मेरी बड्डी बेटी अर या मेरी छोटी बेटी। पहला बड्डी बेटी का रिश्ता करूंगी, फेर छोटी का करूंगी। इसा ना करूं अक पहला छोटी का रिश्ता लेकर बड्डी नै न्यू की न्यू राख लूंगी। अर मेरे तै हिसाब तै इसा किसे घर में नहीं होता होगा अक बड्डे बाळक नै राख कर छोटे बाळकां का ब्याह कर दे। देखो जी, आपने तो कह दी वा आपकी बड़ी बेटी, पहले हम उसका करांगे, पर अपनी पसंद की भी तो बात हो जाए ना। हमने तो आपकी छोटी बेटी पसंद है। फिर तो बेटी इस रिश्ते की टाल है, क्योंकि मैं तो पहला अपणी बड्डी नै ब्याहूंगी। यो के कहण लाग रहे हो जी? दे दो उस खातर, और देख लियो छोरा इतने। क्यां तै देख ल्यां? आपने कमी के लागे है छोरी में? दाऊं सुथरी रही, दाऊं पढ़ी लिखी। कमी तो कोई कोनी, इब हमने भाई आपकी छोटी बेटी तै सब कुछ पूछताछ कर ली। फिर उस बड्डी तै कर ल्यो। हमने ठीक लागी। नहीं, पूछताछ करनी है बेटी। बात इसी जी, इसकी पसंद वा मेरी पसंद सै, ठीक सै? इसकी ना होली तो ना होली। तो बेटा। देख लो जी। ना जी, माँ, मेरे बारे में तो सोच ले। छोरी, चुप हो जाएगी के? सांस ना काढ दिया। तो सही तो कहण लाग रही है, जब या पसंद आ रही है, इसका भी तो रिश्ता देखना ही है। रुक जाएगी, हमने ब्याहणी कोनी, हमने ब्याहणी है तो बड्डी ब्याहणी है। इसका तो ब्याह होए कोनी। बेटा, ठीक सै, आपने नहीं पसंद तो जाओ। ठीक है, फोन करके बता दियो। ना, ना, कोई दिक्कत कोना जी। हाँ। कुछ ना बताणा हमने। माँ, कितनी बेइज्जती करवाओगे नू घर ना बुला बुला के? ओ है ना, तो होण दे। जब इसको या पसंद आ रही तो इसका ब्याह कर दो। तो कोनी करते हम, जाण दे जा है तो। अर ब्याह करूंगी तो मेरी बड्डी का करूंगी, कोन्या करती पहला छोटी का। क्या बकवाओगी तू? ठीक कहण लाग रही है आरजू, इसका कर दो। वाह बेबे, थम सारे एक राह पै क्यूं चाल रहे हो? अरे तेरी भाभी का तो चाल रहा है दिमाग, इसने पसंद आ गया, हैं? तू मन्ने नू बता। रहने दे भाई, तू भी तो इससे छोटा है, तन्ने अपना ब्याह क्यूकर करवा लिया? अपनी तो जिंदगी बणाणी दिखे थी, म्हारी अड़े बिगाड़नी दिखे है। तो मैं को लाया मन्ने, जो मेरी जिंदगी सुधर गई, दुखी करया हूँ इसका के ब्याह के तो। तो इसका मतलब तो अगले जाते ही कोन लेके जांदे, क्योंकि दुखी करेंगी तेरी भाण भी। और के, जिसी तू न्याल करे, इसी या करेगी फिर तो। एक सा दिमाग करने लग रही, मेरी भाण तेरे बरगी कोन्या, कदे मुंह ने ऊपर तले कर दियो। अपनी अपनी भाण प्यारी लागे। एक बात है माँ, कहते मेरा रिश्ता कर दे, नहीं तो मैं भी जिंदगी भर ब्याह नहीं करवाऊं। दोनों नै आड़े रोट दिए कुआरे। सही है भाई, ना करवाओ, हम तो खराब हो रहे, थम ब्याह हो ल्यो, ठीक है? रहन दे। अरे चिंता करा, थारी समझ में कोनी आंदा। इसका रिश्ता होंदा या बिना ना कद ब्याही जागी, इसने म्हारी जिंदगी और बर्बाद करके धर दी। छोरी। या पीपल वाली जड़ है, या कोना पट्टै। रुक जागी के, तेरा हाथ जोड़ूं सूं। मार लिया और के करेगा तू? मार लिया। ना तू छोरी इतनी उफड़्या करे जितनी तू उफड़ रही है। मेरा नहीं से प्रथा कराना है बना। ए तो फिर तन्ने जाणा है तो तू भाज जा। माँ, किसी माँ है तू? के करूँ तै? कि अपने भाइयां नै रोऊं? या तो बालक बुद्धि सै, बालक वाली बात कर रही तू भी। बात तो ना करती, सारी बड्डे वाली माँ करे है ना, करवा दिया उसका प्रथा, करवा दिया के? ये सै ना, रिश्ता होण तै पहला जो ना नुकर लागे है ना, ये कदे भी पार ना उतरण दिया। मन्ने बता दी है माँ तेरे तै, बस, ये बात खत्म, मन्ने कुछ कोन चाहिए। अर आगे तै इसका रिश्ता ले आवे तो मन्ने बाहणे ना ले करके फिर इसे ने ब्याह ले। हाँ, तो सिंगर का जो तू कदे कोनी होना इसका। चल, चल, रहन दे, किस गेला बात करे तू? तड़के उठती है, सिंगरा कर उस दिन, अर पहले आके बैठा कर। ए, शर्म ना आती, जो अपनी बाहण के बारे में ना सोचती, वा किसके बारे में सोचेगी? क्या ना सोचे थी, या ल्या राखी तने एक चंबो चाली ब्याह के, गरीब घर की है भाई, हैं? गरीब बाप से ब्याह ल्या, इसने तो सर में खड्डे कर दिए, या लाग रही है तीन पांच करण, या ही छोरी ने भड़कावे है ना, ये इतनी शाणी कोनी जो ये ओड बात करे है, या महारानी है नी, या करवावे बात तो, या खुटू रच रही इस घर में। बेरा मेरी तो बड्डी के किसे करम सैं किसे ना। इससे बढ़िया तो साची बताऊं, आज न्यू दुख हो रहा है, ये छोरी ना होती ना तो ये ठीक था। बेरा नहीं। श्याणा, क्यों चला गया तू टाइम तै पहले? कम तै कम अपने बालकां का घर तो बसवा देता। कोन्या जिम्मेदारी निभाई जा रही मेरे तै, थक ली मैं। मेरी बड्डी बेटी ने इसा के गुनाह कर रख्या है? इतनी सुथरी, इतनी समझदार, पढ़ी लिखी, और लोगां ने के चाहिए है? मन्ने न्यू तो बता दो। कर्म अलग लिखवा के आ रही है। और तू होता ना, आप ब्याह ले अपनिया ने, सारे कुणबा ने संभाल ले। मैं कति कमजोर पड़ गई, मेरे पै कोनी संभाला जा रहा। छोरा है, छोरा टूटे पड़ा है, बहू है, बहू बोलण देती ना। तू के देखता कोन्या? देखा तो तू भी सारी चीज है, पर तू कर के सके है? तू तो इसी जगह जा रहा है ना, तन्ने फोन करके भी ना बुला सकती। कम तै कम मन्नै न्यू बता देता अक लुगाई, तन्नै एकले नै संभालना है सब कुछ। तो भगवान कसम, मैं बालक पैदा कोनी करूँ। जब मन्नै न्यू बेरा होंदा अक तू इतनी थोड़ी उम्र लिखवा रहा है अर मन्नै एकली नै छोड़ के जागा, तो मैं ये बालक पैदा कोनी करूँ। संदीप। हाँ माँ। भाई, एक लादड़ी काट ल्या ना उसकी ज्वार की। माँ, तै के जाणै मैं इब ताईं लेके कोनी आया, लिया आया माँ मैं। ले आया? हाँ। अब मक्का और रल काट दे बेटा, वो रल मिल के ना कट जाए। इबे पहले कुकर काट दूं, हैं? छोटी छोटी सै, तो कह तो सै काट दूं। अरे और तो के था, इनका पेट भर जाए डांगरां का। छोटी तो एक बात ध्यान में आई है माँ, देख, कहंदा तो अच्छा कोनी लागूं, पर सोच या खाण लाग रही है मन्नै कि आरजू किते न किते ठीक कहण लाग रही है। कदे आपां रीना के चक्कर में अर आरजू नै राख ल्यां, इसकी उम्र लिकड़ गई, तो माँ, दुनिया तो पहले ताने मारण लाग रही है, कती ना जीण देगी। अरे, तू भी दुनिया के बारे में सोचण लाग गया के, हैं? तेरे तै तो या उम्मीद ना थी संदीप। मैं तो मखा मेरा बेटा समझदार है, सुलझ्या होड़ है, सारी बातां का ज्ञान है। एक तू ए तो मेरा सहारा है, जो मन्नै इस मझधार तै काढ सकै है। माँ, मैं तेरे गेली हूँ, पर मैं भी के करूँ? मझधार में तो जिब फंसांगे, जिब तो आरजू घर नै रह जाएगी, फिर कर बड़ांगे। अर देख, हाँ मानूं हूँ, दुनिया आले दो बात कहेंगे। मेरे ब्याह में भी कही थी कि भाई छोरी राख ली अर छोरा ब्याह दिया, दो दिन कहवैगी दुनिया, अर दुनिया के ऊपर चालांगे। तो माँ, दोनों की दोनों छोरी आड़ै रह जाएंगी। वो इसके कर्म हैं रीना के, अर या न्यू कह मैं पढ़ूंगी, मैं लागणा चाहूँ। कोई बात नहीं, या पढ़ लेगी, अपणा क्यां का तोड़ा है, कोई गरीब थोड़ी ना है। मैं कमाण लाग रहा, दाऊ अपणे ठेके के रपिये आवैं, सारी चीज सै अपणे धोरै। बात पैसा की तो किते सै कोन्या। माँ, एक काम कर, रीना का तो एडमिशन करवा दे कॉलेज में, अर जब उसकी बात बणे है, तो अगले तै बात कर ले, हैं? उन्नै तै? देख, जब उन्नै पसंद आ गई, तो अपणा ब्याह थ्या द्यां, देखी जागी। भाई, के बेरा रीना खुद के पैरां पे खड़ी हो जा, आपे रिश्ते आले चक्कर काटण लाग जाएंगे। आपां नै आज तक या तो कोनी सोची, माँ। फिर एक बात तो और जाएगी, थूक के चाटण वाली बात हो जाएगी। माँ, बेटी है, अर बेटी आल्यां नै तो झुक के रहणा पड़ै है, हैं? छाती चौड़ी करके तो चाल ए कोनी सकता बेटी आला, क्योंकि यो जमाना इसा रह गया। अर जमाने के गेली सोच अपणी भी इसी रह गई, आपां किसनै के कह देवां, आपां खुद न्यू सोचण लाग रहे हैं। चल ठीक सै, तेरा मन न्यू कह ना, तो न्यू सही। जुकर तू राजी है, मैं भी न्यू राजी हूँ बेटा। बस क्यूकर तो सुथरी तरियां बस अपणा घर परिवार की हो जाओगी, फिर तो अपणा गंगा नहाई हो जाएगी। माँ, बेटी तो सबकी ब्याही गई है, किसी की कोनी रही। हाँ, कोई वारी कोई सबेरी न्यू रहा है। टेंशन ना ले माँ तू, चाल घर नै, मैं ना काट ल्याऊँ मक्का, जड़ तो बड़ी बड़ी है ना, उड़ै तै काट ल्याऊँ। हाँ, दोनों नै रला के काटिए बेटा गंडासे में तै। हाँ, चिंता ना कर। कल भी भूखी थी भैंस। मानसी। हाँ भाई। बैठ, एक बार तो बात करनी। बैठ जा। न्यू कहूँ था, देख, आपां नै गलत करया है, न्यू नाट के नै उनके मुंह पे बेइज्जती करके आए हैं उस छोरी की। बेइज्जती के करके आए हैं भाई? बेइज्जती करके आए हैं। जब अगले कहे थे बड्डी छोरी का रिश्ता करांगे, तो बड्डी पसंद थी मन्नै तो, हैं? मैं के मोटा कोन्या? भाई, मोटा पतला की किम्मे बात कोनी होंदी, जोड़ी भी तो मिलाणी होवै है। अर आपां नै छोटी पसंद कर ली थी जब। पसंद तन्नै करी थी वा, तन्नै मेरे तै ना पूछी, बड्डी पसंद है, छोटी पसंद सै भाई। ठीक सै भाई, तू कहे तो उस तै कर देवांगे, मैं उन तै बात कर ल्यूंगी फोन करके। तन्नै एक बात बताऊं, किसे के घरां जाके नै, हाँ, उस छोरी की बेइज्जती करके आवां, ये अपणी मूर्खता के काम सै, ठीक सै? अर के कारण बताया है मोटा पतला है? अरे मैं भी मोटा सूं, वो मन्नै मेरी बेइज्जती कर द्यां तो फिर? भाई, किसी बात करण लाग रहा है? वो तो इज्जतदार आदमी थे, जब आराम तै भेज दिए ना, जात काट दी अपणी, तै बालकां आले काम कर दिए सारे। सुन, कह दिए अगले नै फोन करके। मैं फोन करूँ हूँ, आड़े धर का। न्यू कह दिए, हमनै बड्डी पसंद सै, ठीक सै, कोई दिक्कत कोनी। इब भी सोच ले, मेरे तो वा पसंद कोनी। बेबे, सोच राखी मन्नै, तू रै कै एक दिन मेरा काम करेगी, हैं? हे मेरा तो न्यू ही चला, पूरी जिंदगी न्यू लिकड़ जाएगी। ठीक सै, जिसी आवे उसी ठीक सै। भाई, इतने दिन रह ली, इतने दिन और रह लूंगी, और कोई रिश्ता देख लेवांगे, वा जरूरी थोड़ी ना है। बेबे, तड़के मेरी भी उम्र लिकड़ी जा है। ठीक सै, जिसा हो सै, वो अच्छा है। आ कर दे फोन। ठीक सै भाई, करूँ फिर मैं उनते बात। जा। और तू भी चला जा इब अपने काम पे। जाऊँ काम पे। फोन तो आ रहा है कई बार उसका, बस स्प्रे देनी थी उससे, कर लेगा स्प्रे वो भी। ये मोहनी गाड़ी सी मांग के ले जा सै, सारी की यात्रा कर लिया, और मांगी नहीं दे तो उलाने हो जा। ये तो दुआनी पड़ेगी। फोन किसका? ये तो उनका फोन है। सही है, मेरे ख्याल में आरजू खातर फोन आया है। मन्ने करना पड़दा, इनका आपे आ गया। हेलो, राम राम जी। राम राम जी। हाँ जी, वो न्यू कहूँ था, मैं भी आपके धोरै फोन करण आला था बस इब्बे। वो आप न्यू कहो थे ना, आरजू जो मेरी छोटी बाहण है, उस खातर कहो थे आप। ना जी, हमने आरजू खातर फोन कोनी करया। तो जी कोई बात होगी हो तो, कोई गलती होगी हो तो माफ कर दियो। आपकी बड़ी भाण खातर फोन करया है, मेरे भाई का आपकी बड़ी भाण पसंद है। और जो गलती हुई वो हमने माफ कर दियो। ना ना जी, किसी बात करो, आप तो शर्मिंदा करो ये बात कह के। किमे बात कोनी, इसी बात तो होंदी रह। चलो। ना जी, फिर भी म्हारी गलती है और आप है ना म्हारे ते मुहूर्त देख के बता दियो, हम भी ब्याह की तैयारी करां फिर। हाँ हाँ जी, ठीक है जी। हाँ, चलो बढ़िया बात है, आपका छोरी पसंद है अर म्हारा छोरा पसंद है जी। हाँ जी, मैं वो पंडित जी पे मुहूर्त कढ़वा के और आपको दोबारा फोन कर दूँ। हाँ ठीक है, मौसी ते बता दियो। हाँ जी, हाँ, ठीक है, राम राम जी। राम राम। ठीक है। हे भगवान, क्या करै, ऊपर लगर, देर है अंधेर कोनी। आखिरी मेरी भाण की सुन ए ली। पाछे जाऊंगा ड्यूटी पे तो। पहले माँ ने बता। माँ ए! माँ! माँ! हाँ। माँ, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। अरे, के हो गया? माँ, न्यू समझ ले, अपने तो खुशी दाऊं ढोल बजांदी बजांदी आई है घर ने। अरे, किमे बात भी हुई होगी, बता तो दे। अगले का फोन आया है, अर उनने हाँ कर दी। हाँ, तो वो तो मन्ने बेरा था, आरजू बाबत हाँ करेंगे। माँ, आरजू बाबत नहीं, रीना बाबत। न्यू बोले, म्हारे तो रीना ए पसंद है। अर म्हारी गलती होगी, गलती भी मानना थे कि म्हारी गलती होगी कि हम उड़ै भाई की मना करके आए थारे मुंह पे, बेइज्जती ही हुई थारी। माँ जी, म्हारे तो ये भाग खोल दिए थे हमने। Our new कहा, उसने कही है बटेऊ ने कि मेरा तो रीना ए पसंद थी। हैं? हाँ, माँ, इससे ज्यादा खुशी की के बात हो सकै है? मैं रीना ने बता दूं। मैं रीना माँ, एक काम करूँ, मैं एक बार मंदिर में जाया हूँ, अर पुजारी उन्हें बोले, जल्दी तारीख बताओ हमने ब्याह की। हाँ, तू चला जा। धोक भी मार आऊँ माता रानी की। हैं? अर तू अपना जा। रीना। तावली ल्या रोटी। आगी, आगी। क्यों लेट होण लग रही है यार? तै भी कसी आलकसी है, तावली चालना ही कोन्या ने। ठीक सै, मैं जाऊँ। सांझ ना टाइम तो आ जियो। ठीक सै, किमे सामान मंगाना हो ना, बता दी तू मन्ने। मैं फोन कर दूंगा। ठीक सै। ओहो मैडम जी रुको, कित? वो आपके भाई गए हैं ना ड्यूटी पर, खाना देने ती गई थी। खाना भीतर कोनी दिया जा था के? थमे दोनों धणी बीर हो, मेरे ते कोनी कह सके थी? मैं उरे मरूं थी ने, बेइज्जती करवाने पे तुल रहे हैं, मेरे भाई ने थोड़ी बेइज्जती कर दी। दीदी, इसमें बेइज्जती वाली कौन सी बात होगी? वो थोड़ा टिफिन पैक कोनी होया था, जब म्हारे बाहर पकड़ा दिया। अच्छा, उस पे भी डटया ना जाओ था, वो भी बेरा ने के लेट होने लग रहा, मैं तो ना दिया करती उस तै न्यू। वो तो मेरे पे मांग के लिया करता, बेबे मेरा टिप्पन दे दे। हाँ दीदी, तो उनने भी आवाजें लगाई थी, और जब मैं पकड़ा के आई हूँ टिफिन। तू बाहर ना लिकड़्या कर, लुगाई देखे के कहे। के कहे लुगाई? क्यों मेरी बेइज्जती करवाण लाग रही तू? बहन तेरा मुंह देखना इतने नार काढ़े, या नू लिया, या नू लिया, धन के चक्कर में लिया है तो है ना बेबे, तू भीतरे रह्या कर। तो दीदी, इसी बात थी तो आप मना कर देते। इतनी सूधी ना बने, मन्ने तो मना ए करी थी मेरे भाई तै के इसतै ब्याह ना करे, मन्ने के बेरा वो कलंक आड़े ल्या के खड़ा कर देगा। दीदी, जब आपके भाई ने मेरे तै कोई काली कोनी, तो आप इतनी दिक्कत क्यों? मेरे भाई ने तो किसे तै भी काली कोनी, पर तू भी किसे की मान जा। मैं भी तेरे तै बड़ी हूँ, उससे भी बड़ी हूँ, उससे तो के बड़ी हूँ थी, उससे तो छोटी ए मरूँ हूँ। तो धणी बीर तो हम दोनों हाँ, दोनों ने जिंदगी जीनी है। फिर मैं के कहूँ हूँ, हम धणी बीर हाँ। अरे क्यों तेरी शर्म उतरी है? इबी भी थोड़ी शर्म है तो चली जा भीतर ने। आड़े क्यों लोगां ने तमाशे दिखाण लाग रही है तू? आगे तो ध्यान। मन्ने तो सोची थी मेरे भाई के ब्याह में बेरा ना के के शौक पूरे करूंगी, करवा दिए मेरे तो, फोड़ दिए करम। इसा लागे मन्ने तो जाणा ही पड़ेगा काला मुंह कर काटते। सुणै के, तू भी ऊपर आ रही है। हाँ। मैं नीचे किलकी मार मार रह गया। वा टिंगरी भी कोनी दिखी, कड़ै जा रही है वा? नीचे थी दीदी तो। ना, नीचे भी कोनी दिखी ना। अरे तू ऊपर क्यूँ बैठी? नीचे बैठा रह उठै, लुगाई आण जाण आली देख के जा। के देख के जाऊंगी लुगाई आण जाण आली? के हो गया? आपने बेरा है, जो हालात मेरी गेल्यां आड़ै बण रहे हैं ना, ये किमे नए कोनी। इस तरह की जिंदगी तो मैं जीती आण लाग रही थी, पर न्यू सोचूं थी ब्याह के बाद एक नया माहौल मिलेगा, नए लोग मिलेंगे। पर लोग तो नए हैं, पर सोच नई कोन्या उनकी। सोच नई कोन्या? किसकी सोच नई कोन्या? अरे बावली, यो घर तो नया तेरी खातर। मैं न्यू कहूँ, बस मेरे ते एक बात का जवाब दो। के? आपने किमे दिक्कत लागै के मेरे में? बावली, दिक्कत लागै? उस दिन मेरी भाण नाट आई थी, ब्याह ना करवा तेरे गेल्यां मैं। मन्ने कोई दिक्कत कोनी तेरे तै, तू मन्ने अच्छी लागै है, जिसी सै ना सुथरी सै, ठीक सै? मन्ने या बात दीदी आगे कही थी, पर वा न्यू बोली बेइज्जती करवा रखी है म्हारी। सारी लुगाई लुगाई आवे हैं, वे भी बात मार मार के जा हैं, तमने या ए पाई। वा न्यू कहवै है, धन के लालच में तन्ने लिया है हम, तेरे में कोई खूबी कोनी। बावली सै वा, उन्ने ज्ञान कोन्या, बिना ज्ञान की बात करी जा करै, छोटी सै ना, मूर्ख आली बात करते हैं। सुन, उसकी बात का घणा बुरा ना मान्या कर। अरे बावली, देख, छोटे किमे कह दे तो भूल जा तू उन चीजां ने, तो रो क्यों सै? भूल क्यूकर जाऊँ, न्यू बताओ। मन्ने बहुत फेस करी ये चीजें। मैं ब्याह के खिलाफ थी, मेरा मन भर लिया था। सुन, मैं देख, एक बात बताऊँ, मेरे कानी देख पहलां तो। आज तेरी बेइज्जती करके आई थी ना वा, इसके मारी मन्ने तो हाँ भरी थी उसे टाइम पे, ठीक? न्यू बेइज्जती करना गलत हो है अगला। तो ये दीदी बेरा ना के के कहवै मन्ने, मैं क्यूकर बर्दाश्त करूँ, न्यू बताओ ना। मैं उन्ने समझा दूंगा, अर तू भी उसकी बात ना अनसुनी कर दिया कर। कोई बात नहीं, 5-7 दिन में चली जाएगी, साहब धोरै फोन कर दूंगा मैं। मैं तो कहंदी कोनी न्यू के वे चले जावें, मेरा तो जी लाग रहा, आड़ै रहना चाहिए उन्ने। पर इसी इसी बात कहवै ना वे, भीतरले ने चीर के धर दे मेरे ने। तो मानू सूं मैं, वा समझावांगे ना जिद्दे समझ में आओगी उसके, ना कोनी समझे, वा बावली सै। तू रो ना, ठीक सै? मन्ने खुशी इस बात की है, आपने मेरे तै कोई दिक्कत कोनी। देख, मैं खुद मोटा कोनी, हैं? देख, दोनों एक से हो गए, गोल मटोल से अभी। मन्ने तो बहुत सुथरे लागो आप। बस तो, टेंशन ना ले। अरे रो ना, जा रोटी खा ले, रोटी खावां दोनों। हाँ, मैं लिखूँ। तावली आइए। अरे रोइए ना इबे। ठीक। कदे फिर रोण लग जा। नहा के बैठ गई, वो डांगरां का काम के उसका बाप करणा होगा। मैडम, ए महारानी, बाहर आ। हाँ दीदी। पोत लिया? अर वो तन्ने डांगरां का काम ना दिखा था? ऊपर चढ़ के बैठ गई तू नहा के। दीदी, नहाई तो न्यू हूँ मैं, बरती थी, वो पूजा करनी थी मन्ने। अर रही बात डांगरां की, पूजा करके ने फिर कराऊंगी उनका काम। तू पूजा करेगी घर में तो तन्ने नारद नचा राखे, अर सारा काम करके पूजा होया करे, न्यू कोनी के सबेरे पहले नहा के पूजा कर दे, न्यू भगवान ना आवे इस घर में। तो दीदी, घर का तो सारा कर ही लिया मन्ने, अर तड़के का मन्ने भी चाय पानी कुछ तो वे भी अपने भगवान हैं, उन ते अपना गुजारा चल रहा है। तो मैं मानू आप वाली बात, पर मन्ने सवेरे का पानी भी ना पिया है। फिर ना पिया तो वा मेरी गलती है? मैं आपकी गलती ना बताती, मैं न्यू कहूँ मैं कर लूंगी काम। अरे इस घर ते लिकड़ क्यों ना जाती तू, मर क्यों ना जाती, क्यों मेरे भाई का चेप हो रही है तू बिना काम? दीदी मैं कित चली जाऊं, ब्याही तो इस घर म्ह रही, यो है ठिकाना है तो मेरा। क्यों, थारा घर कोनी, तेरे माँ कोनी, भाण कोनी, बाप कोनी, भाई कोनी? उड़े चली जा, अक यो ए घर दिखे तन्ने आगे पीछे। उड़े ना जा सकती दीदी मैं, बहुत तो हने किते कुआ जोहड़ दिखे ना, उड़े जाके मर जा, पर इस घर ते पैंडा छोड़ दे म्हारा। क्यां ते मर जाऊं दीदी, जो कायर होया करे वे मरया करे। अर मन्ने तो जिंदगी में बहुत घणा संघर्ष करया है, अर इब्बे भी कर लूंगी मैं, पर घर ते जाण की मत कहो आप मन्ने। के सारा ए संघर्ष भी इस घर में करेगी तू? क्यों मेरे भाई की छाती पे दाल दलन लाग रही है? दीदी, आपके भाई ने कोई दिक्कत कोनी मेरे ते, खुश हैं वे मेरी गेल्यां। मन्ने कई बार पूछी है उनते, अर आप ना लोगां की बहकाई म्ह आके मन्ने बेरा ना के के कहे जाओ। वो तेरे आगे खुश है, वो मन्ने बेरा किसा खुश है। लोग किसे का बसदा देख कर राजी कोनी होंदे दीदी। आप अच्छा, इब तू नू कहना चाह, मैं तेरा देख कर राजी कोनी? कौन अपने भाई का देख के बसता राजी कोनी होगा? तो उन्ने तो कोई दिक्कत है कोनी, जे दिक्कत होवे तो मेरे ते कवे ही ना यार। अरे बड़े रो के मनहूसियत ना खिंडा, लिकड़ जा, इब भी टाइम है। जाऊंगी दीदी, मैं हाथ जोड़ूं। मेरे आगे हाथ जोड़न की जरूरत मैं घर ते बाहर लिकड़न की टाल मार दिया करूंगी, घर के भीतर भीतर काम कर लिया करूंगी। तू के चाह, मैं मर जाऊं के? ना, मैं ऐसा कुछ ना चाहती। ना चाहती? और के चाहवे तू? मेरा भाई मर जाए, मैं मर जाऊं, हम दोनों चले जावां इस घर तै, तू रह लिए, तू बसा लिए सुथरी ढाल। दादी दी, इतने बड़े बोल ना बोलो, क्यों तो वे किते चले जावें अर क्यों आप जाओ? मैं नू चाहूँ हूँ, तू इस घर तै लिकड़ अर मैं मेरे भाई का सुथरी छोरी देख के ब्याह करूँ, ठीक? नू ना तेरे जिसी मनहूसियत तै ब्याह करूंगी उसका। मन्नै तो ये सपने ना देखे थे। बेरा ना किस घड़ी में तू देखण गई अर कित तै तू पसंद आगी मेरे भाई के। इब आड़े रोवे मन्या, कितनी बार कहूँ। भूंडी शकल की, नू कोनी चली जाऊं, म्हारी फोड़ दिए करम। एक वो है, मानता ए कोनी किसे की। आज चैन का पाणी पीण नै मिलेगा। लिकड़ गी राक्षसनी। फोन करके तो बता ए दूं। हेलो। हेलो, राम राम जी। ये संस्कार दिए थे के तमने थारी भाण तै के घर तै भाज जा? घर तै के कहण लाग रहे हो जी? इसी तो कोई बात, के बात हुई है? इसी के, उन्ने तो निरी बात कर दी, कलह मचा के गई है निरी, लिकड़ गई वा इस घर तै। बेरा कोनी कित काला मुंह करण गई है। काला, ना, ना, न्यू तो ना बोलो जी। जै किमे बात होई हो, तो म्हारे तो फोन कर दियो। ना हुई, जो बात है ना, मैं साफ साफ बताण लाग रही हूँ। तमने अगर अपनी भाण पे इतना भरोसा है ना, तो उरे आके मेरी चाची ताई तै पूछ ल्यो के रचण लाग रही थी वा उरे। ना, ना जी, आप के झूठ बोलोगे? पर न्यू तो बेरा होगा, मेरी भाण गई कित सै, कित नहीं, म्हारे तो मन्ने के बेरा, बता के ना गई, मन्ने तो उसते बहुत रोकण की कोशिश करी थी कि रुक जा, रुक जा। अच्छा, ठीक है जी। ठीक है, बेरा ने सही है, गई, बता दी। सुणे के? सुणे के? कड़े गई? हाँ भाई, कित? भाभी कड़े है? गई वा। गई वा? हाँ। के बोलण लाग रही सै, वा क्यों गई? अर कड़े गई है? मन्ने के बेरा कित गई है, मन्ने तो बहुत रोकण की कोशिश करी थी, चाची थी उरे, बूझिए। मेरे तो इतनी शर्म तै सिर झुक गया था। छोरी, तेरे तो उल्टे काम नहीं सै। वा पहले भी रोण लाग रही थी। मेरे उल्टे काम लाग गए के भाई? हाँ, लाग गए हैं। ठीक सै भाई, तेरी जीभ है ना, टेटुआ कोनी पड़े, तै किमे न किमे बोलती रहा करे। खुद गई भाई, मन्ने तो उसते रोकण की कोशिश करी थी, कहण लाग रही, वा चाची रही, उसते पूछ ले। वा जागी क्यों? के चक्कर है उसका? वा मन्ने घणा पसंद करे है, मैं भी उन्ने पसंद करूं बावली। भाई, वा तन्ने पसंद करे थी, मैं उन्ने ऊपर बुलाण गई थी, बेरा कोनी किस छोरे ते बात करण लाग रही थी। नू बोली, हाँ, मैंने बैग तो पैक कर लिया, मैं आण लाग रही हूँ। मन्ने ना लगदा कि वा मन्ने छोड़ के जागी। ठीक सै भाई, तन्ने तो मेरे पे भरोसा कोनी, तो एक वा काल की आई, पता नहीं उस पे भरोसा हो गया। बावली, तेरे पे विश्वास मन्ने वो पकड़न खातर मन्ने इतनी रोकी, इतनी रोकी, मैं तो गाल में पड़ और गई। नू भी कोनी के दीदी रुक जाओ, मैं उरे ही हूँ, तमने ठा दूंगी। कोई बात नहीं, ठीक सै, लागी नहीं तेरे, लागी तो नहीं तेरे? ना, कोनी लागी, मेरे क्यों लाग थी? तू अपनी बहू ने देख ले जाके। ठीक सै, के देखणा रह गया। मेरा तो काम बन गया, रोटी भी ना खा के आया आज तो। माए। हाँ बेटा। माँ, उनका फोन आया है, वो बटे वाली बेबे का। नू कह सै, थारी छोरी घर तै भाजगी। भाजगी? हाँ माँ, बेरा ना के कहण लाग रहे थे। अक नू कहते, वा लुंगाड़ा तै बात करे है, नू नू, बेरा ना के के कही है माँ, मेरी भाण के बारे में उनने। कटवा दी होगी नाक, बसा लिया होगा घर उसने। तेरे जचै है या बात? माँ, या बात तो मेरे कोन जचदी, मेरी भाण इतनी गलत कोनी। मेरी भाण वा नहीं, मेरी भाण दोनों कोई सी गलत कोनी, पर वा तो इतनी कहण लाग रही थी। के भरोसा माँ ने ब्याह पाछा का? बेबे। ठीक रहेगी तो के जरूरी ना उठे भी ठीक रह जाएगी। के बोलण लाग रही है तू? तेरी भाण है वा, अर थम इब भी कोनी रुकदे के? ओड बड़ी बात आगी, उस पे ओड बड़ी विपता आ रही है। अर माँ, वा घर तै लिकड़ गई। तो वे सच बोलेंगे ना, नू क्यों कहेंगे भाजगी? कोई अपनी बहू की बेइज्जती ना करे। छोरी के लग गलत हो रहा हो। चलो, सुन तो ले। हम भी चलांगे थारे कने। हाँ, तब ना तो उड़े मजा आओगा ना, बात मार दिया ना। देखा तो सही। बेरा ना किसी दुनियादारी होती जान लाग रही। लोग इंसान नै उसके रंग रूप तै, उसके मोटे पतले होण तै, उसके लत्ते तै क्यों जज करे जावे हैं? दिल क्यों ना देखते उसका? दिल में तो कोई खराबी कोनी मेरे में, ना कदे किसे का बुरा करया मन्ने। फिर मन्ने कौन से कर्मा की सजा देन लाग रहा है तू? घरां थी जब भी ये हालात थे, अरे ब्याह पाछे सासरे आळां की भी ये बात सुणन नै मिलण लाग रही है मन्नै। टूट ली मैं ये बात सुणती सुणती। किसे नै जरूरत बेरा ना के करया होगा छोरी ने। बुला ली मन्नै। रीना। रीना। रीना, बेबे, न्यू कित जाण लाग रहे हो? कित जा थी न्यू? तुम क्यों आए हो आड़े? मैं जीणा ना चाहती। जीणा ना चाहती? यो कौन सी बात होई? ये बात होगी। न्यू तो बता, फोन तो कर दे कम तै कम। किसके धोरे फोन कर दूं ए माँ? तेरे धोरे? तमने तो टपा दी ने, मार दिए ना धक्के मेरे। साहब, साहब। मोटी हूँ ना माँ मैं, किसे के लायक कोनी। किसे के लायक कोनी तो साहब। फिर मोटी है तो। साहब, के कहण लाग रहे हो? मेरी बाण भाजगी अर किसे गेली बात करे थी। मन्ने तो ना कही। थारी बाण कह थी, अर इसी इसी कही है, न्यू कह है, थारी बाण मेरे ने के के कही है। आप देख के गए ना, हमने हाथ ना जोड़े। क्या कहते, लिकड़ के आई करता है? मैं थक ली दुनिया के ताने सुण सुण के। नहीं, मैं इसी हूँ तो मैं के करूँ, न्यू तो बता दो। मन्ने दुनिया तै मतलब कोन्या, मन्ने तेरे तै मतलब है। आप तो चले जाओ ना सवेरे लिकड़ के ने, बाद में मन्ने सुणनी पड़े सबकी। तू बावली, मैं तेरे तै कही थी ने, मेरी बाण चली जाए कोई दिन में, बस आप ही दोनों ने रहना है। ओ, बाण आज मैं ही काढ दी, देख। क्यों आई तू लिकड़ के, मैं तेरे फोन करके कहा रे? वो न्यू बोली, मेरा भाई मर जाएगा, मैं मर जाऊंगी, और क्या करती, आपने मरण देती मैं। तो तै मरे पाछे मैं न्यू मर जाऊंगा फिर। बावली। मेरी कोनी जरूरत किसे ने। साहब, मेरी बाण किस रास्ते पे लेके हमने खड़ी कर दी, हमने। तै बेइज्जती ना करो। माँ, उसकी तरफ तै मैं माफी मांगण लाग रहा हूँ थारे पे, गलती होगी उस पे। अर तै तो समझाई थी मन्ने, सुण रहा है, तेरे तै कही थी, वा कह दे, उसका बुरा ना मानी बावली। साहब, जो थारी बाण ने मेरी बाण तै कही है ना, और जो इल्जाम लगाए है, मेरी बाण इसी कोनी। मानू हूँ इसमें कमी है, पर वा हमने को लागदी, और थारी बाण ने लागदी होगी। अर कोनी करणा मन्ने मेरी बाण का किसे गेली ब्याह, अर ना मेरी उस बाण ने ब्याहूं, जै या जिंदगी है तो मैं घर ने राख लूंगा। संदीप, किसी बात करा रहे सै, मन्ने या पसंद सै, जिद मन्ने कही थी, इससे भी कही थी। गलती आपकी कोनी, गलती इन माणसां की जो आड़े खड़े आ चौधरी बण के ने। कड़े जा रही थी तू पहले माँ? छोरी तो बस ब्याहण त्याहण खातर होवे है, बड्डी कर दी, माँ बाप के फर्ज हो है, ब्याह देवां इन्ने। लोगां के मुंह बंद तू कर सके थी, पर तन्ने लोगां की सुणी, मुंह बंद कोन करे। ब्याहण जोगी हो रही है, पतली हो जा, रेस मारया कर, रोटी खाणी बंद कर दे। बेबे, माँ की मजबूरी थी। क्या की मजबूरी? अरे अपने बालकां की खुशी तै बढ़ के के होवे है? लोगां की बात है, जज कर ले हैं बस। मोटा है इंसान, पतला है इंसान, कपड़े खराब पहन रहा है, यो तो है कोनी क्याहें जोगा, क्याहें जोगी कोनी मैं। बेबे। क्यों लेण आई हो मन्ने? धका दी रे, मैं डांटू थी, मेरा ब्याह मत करे, मत करे, मत करे। वे चीज सुणनी पड़े मन्ने उड़े, जो मैं आड़े सुण्या करती। सुणेगी। शांत हो जाओ। सुण तो ले, मेरे पसंद सै तै, ठीक सै, आप ही दोनों रवांगे उस घर में, मेरी बाण ना हाथ आपको मैं पसंद हूँ ना, तो दुनियादारी तै आप जवाब दोगे, मैं नहीं। तो मैं दे दूंगा तू जवाब है। फिर तै घर तै क्यों लिकड़ के आई बावली? मरण खातर? मरण तै कोई चीज हल होगी? जिसकी बाणां ने उस तै ताने देवड़े हो, माँ ने भी ताने देवड़े हो, परिवार ने भी ताने देवड़े हो, और आगे भी ताने मिल जा। साहब, वा के करे वा छोरी? अर सही कहे मेरी बाण, छोरी की कोई जिंदगी कोनी होंदी। छोरी ने कोई काली कहे तो वा एक्सेप्ट कर ले, हाँ मैं काली हूँ, मोटी कहे, हाँ मैं मोटी हूँ, कोई न्यू कहे मरण ने हो रही है। एक छोरी की या लाइफ हो के। मैं माफी मांगू जी। मेरी बाण तै मैं माफी मांगू हाथ जोड़ के। कि मन्ने बेबे तेरे के लिए धक्का करया कि तू ब्याह कर ले। सुण, सैनी, घर ने चाल। आपकी कोई गलती कोनी, आप हाथ मत जोड़ो। तू अपना घर ने चाल। अब तो कोई शिकायत कोनी मन्ने। माँ, जिसा मेरी गेल्यां करे ना, उसा ही गेल्यां ना करिए, इसके सपना ने पूरा करिए तू। जै या चाहवे ब्याह करण की, इसकी इच्छा हो तो ब्याह करिए, ना तो माँ मत करिए। ना बेबे। और रो ना इब। गलती एकली माँ की कोना, शुरुआत घर तै ही होया करे। और दूसरां ने के कहवां, बेइज्जती तो हमने करनी शुरू करी थी तेरी। हमने कदे नू ना देख्या कि यो तो कुदरत का है, देण हो है, किसा ए बणा दे आदमी ने। शुरुआत तो म्हारी ए थी ना, उसका तो माफ कर दिए। बस, उसका तो मन्ने भी माफ कर दी, मन्ने भी बहुत बुरा भला कहा। कोई बात ना भाभी, तम सब ने आज गलती का एहसास होया, मेरे खातर या बहुत बड़ी बात सै। चल, अपना घर ने चल, ठीक, आजा घर। और आगे तै अगर ऐसा कुछ हुआ ना, तो घर छोड़ के ना जाइए, फोन कर दिए बस एक बार। तो बेरा ना था ना, तम मेरी गेल्या हो, ये बेरा लग गया। रोवै ना माँ, चुप हो जा। आजा। अरे बेबे, तेरा भाई तेरे गेली है। तू नू ना सोचे, तू एकली है। अरे, दाऊ रही है। ठीक है भाई। उसका तो माफ कर दिया हमने, म्हारी भी तो गलती है, हम भी तो बहुत सुना दिया करते ना जीजी ने। किसे की गलती कोन्या, मैं अच्छी माँ ना बन पाई। माँ। इसी बात कोनी माँ। मैं गलत कोनी, गलत आपां सारे थे। किते ना किते कोई सा न कोई सा अपनी गलती कर रहा था, जो मेरी भाण आज एक इसी जगह पर खड़ी हो गई थी कि खाली उसने मौत दिखा थी, ना भाई ना माँ। और शुक्र है वा उन्हें पागी, ना तो उसका तो भरोसा ही उठ रहा था म्हारे पर। अक मैं फोन करूंगी, मन्ने कोई लेण आवेगा, क्योंकि वा भी कितने कितने सोचे थी अक मेरे तो मेरे पीहर भी छक रहे हैं। बस माँ। छोरी सोच ले है कि पीहर छक रहे हैं, पर सब ने अपनी बेटी ब्याणी दिखे है, जिब उनके गेली धक्का करा करे। पर माँ, मेरी भाण आज ब्याह हुई है, उस दिन ना हुई थी। राजी खुशी। बस भाई, असली बात या है कि किसे भी छोरी ने उसका रंग रूप लेके नहीं कहनी चाहिए कभी भी। घर में चलांगे। हम तो घरां चले जावांगे, पर जो बेटियां पे बीते है, उसका के होगा? क्यों माँ बाप भूल जा हैं अक बेटे भी उड़े तै आवें हैं अर बेटी भी उड़े तै आवें है, फिर इतना फर्क क्यों? कोई बेटा बेटी माड़ा हो जा, कोई मोटा हो जा, तो उसमें कमी हो जाए के? अरे माँ के पेट में तो डला लिकड़या हुआ है, माँ ने वो भी प्यारा लाग्या करे। प्यारी तो मन्ने भी भतेरी लागे थी, पर दुनिया के तौर तरीके समझ में ना आए, दुनिया के चाहवे है। और इस दुनिया के चक्कर में हम अपने बालकां की जिंदगी खराब करां हां। तो जितना हो उतना अपने बालकां के बारे में सोचा करो, या दुनिया के कह है इसके बारे में नहीं। और भाई, ये छोटा एक प्रयास था, अपनी बेटियां का ध्यान रख्या करो, बेटी बेटी नहीं, अपने सारे बालकां का ध्यान रख्या करो। अगर आपने हमारी स्टोरी अच्छी लगी तो लाइक, शेयर, कमेंट कर।